पूजन विधि केर बरस बी, आगमन काल केर तीसरा एतवार, दिसंबर महीना केर 13 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखाल अध्याय 1 वचन संख्या 6 से 8 और 19 से 28 तक। ईश्वर केर भेजाल जोहन नाम केर आदमी विस्तार होलक, वो गवाह केर रूप में आलक, जकर से वो इंजोत केर बारे गवाही देवी और सब आदमी मन उकर से विश्वास करबाएं। वो खुद इंजोत नहीं रहे, उके इंजोत केर बारे गवाही देवे कर रहे। जेकन यहूदी मन जेरूसलम से पुरोहित और लेवी मन के जोहन ठिन पूछे भेजलाएं, रौरे की ही की सेखन वो ई गवाही देलाक, वो खुलम खुला बात से माइन लेलाक, मोय ख्रिस्त ना लगो। उमन के पूछलाएं होले का रौरे एलियस है की? वो कहलाक मोय एलियस ना लगो। का रौरे वो नबी है की? वो जवाब देलाक नहीं। तब वो मन के कहलाइन तो रौरे के है की? जे मन हमरे के भेजलाइन से मन के हमरे का जवाब देवा? रौरे अपन बारे का कहिल? वो जवाब देलाक मोय है कौन, जैसन की ईसाईस नबी कही है, सुनसान राइज में हाँक देवैया केर आवाज, प्रभु केर डहर सोच करा। जे मन भेजल जाय रहाय से मन फारिसी रहाय। वो मानो के पूछलाय अगर रौरे ना तो ख्रीस्त है की, ना एलियास और ना नबी, होले का लगी आसमान देवी? जोहान मन के जवाब देलाक मैं तो पानी से स्नान देव, तोहर माझे एक जना हाई जेके तोहरे नी चिन्हा, वो मोर पाछे अवैया हाई, मैं उकर जूता के फीता छोरे कौन लायक ना खो। ये सब जर्दन नदी के ऊ पाखी बेथनिया में होला जहां जोहान स्नान देवत रहाई। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जोहन बपतिस्ता लेखे हमरे मन के हो आदमी मन अपन ख्रिस्तीय पहचान के बारे में सवाल पूछेन, तब हमरे मन के हो उकरे लेखे अवैया मसीह के बारे में जियत गवाही देवे चाहिए। छोटका रूप में कहा बोले मुख्य विषय है कि यीशु के नाम के साक्षी देवे द्वारा उके हमार माझे स्वागत करे, यीशु के साक्षी देवे द्वारा उके हमार माझे स्वागत करे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आगमन काल के तीसरा एतवार दिन आज के सुसमाचार पाठ द्वारा पवित्र कलीसिया हमार सामने आवैया मसीह राजा के बारे में संत जोहन बपतिस्ता के जियत गवाही चाहे साक्षी के दर्शाए। इकर से कलीसिया बताए खोजेल की आवाथे जन्म परब लगिन सबसे बढ़िया तैयारी है के ख्रीस्त लगिन जोहन बपतिस्ता लेखे गवाही के नमूना, ख्रीस्त लगिन जोहन बपतिस्ता लेखे गवाही देवे और उकर गवाही के नमूना के अनुसरण करे। चौथा सुसमाचार यानी संत जोहन के लिखल। जोहन बपतिस्ता के मरुभूमि में खड़ा तपस्या करैया नबी के रूप में उतना नी दर्शायल, मगर ख्रीस्त के एक प्रभावशाली गवाह के रूप में दर्शायल। जोहन बपतिस्ता परमेश्वर बड़ से दुनिया में आवैया एक महान इंजोत के बारे में गवाही देवे के लिए ये दुनिया में भेजाल जा रहा है। असल में इंजोत है काय प्रभु यीशु ख्रीस्त, जकर आगमन के साक्षी गवाही जोहन बपतिस्ता देवत रहा। सेकर से आइज पवित्र कलीसिया जोहन बपतिस्ता के एक आदर्श क्रिस्तीय गवाह के रूप में हमार सामने राखेल। संत जोहन बपतिस्ता लेके हमरे मन के हों ईश्वर एक एक गवाह के रूप में ये दुनिया में भेज आए, जकर से हमरे यीशु के बारे गवाही देवे परा, जे कि ये दुनिया के सच्चा इंजोत है काय। यानी जोहन बपतिस्ता लेके हमरे के हों ख्रीस्त के इंजोत के दुनिया में फैलाए, ओकर नाम के गवाही देवे चाहिए। तो आज के सुसमाचार पाठ मुताबिक जन्म परब लगिन सबसे बढ़िया तैयारी करे के माने का है के जन्म परब लगिन सबसे बढ़िया तैयारी करे के माने है के ख्रीस्त के बेस गवाह बने, ख्रीस्त के बेस गवाह बने। गवाही चाहे साक्षी शब्द असल में कोर्ट कचेरी यानी अदालत के भाषा से आवेल। कोर्ट कचेरी में कोनो केस लड़े बेरा गवाह मन साक्षी मन के खड़ा करे पड़े। जे मन कोनो घटना के सच के कि ना लगे से के बताएं, अगर सच के बोले अपन साक्षी से मन के सबूत करें। जे पार्टी के कोर्ट केस रहेल वो मन कोर्ट के हुकुम अनुसार अपन साक्षी मन के खड़ा करें, साक्षी मन वो पार्टी के पखिया लड़ें, विरोधी पार्टी के दोष कसूर के साबुत देवें और अपन पार्टी के जितवाए लगे कोशिश करें। माने वो मन बताएं कि जे कोनो वो मन कहें सच है कहें। एखन हमार दुनिया दुर्नीति और भ्रष्टाचार घुसखोरी के चलते यीशु के विचार मन के इतना विरुद्ध जा है कि दुनिया यीशु के अदालत में खड़ा कई है लेके लागे, दुनिया यीशु के अदालत में खड़ा कई है लेके लागे। अगर हमरे यीशु के सच्चा चेला है कि बोले यीशु के विचार के दुनिया के अदालत में रक्षा करे, यानी उकर पखिया लाड़े हमार काम है के। असल में जोहन बपतिस्ता लिखे हमरे हो हमार गवाही से जे मन ख्रीस्त के नी चिन्हें से मन के उके चिन्वायक लगे बोलल जाई। ये बुलाहट के और तनी पोख्ता करे से हमरे जन्म परब लगे बेस तैयारी करे परब, हमार साक्षी देवे के बुलाहट के पोख्ता करे से हमरे मन जन्म परब लगे बेस तैयारी करे परब। अदालत के साक्षी मन लेके हमरे के हों दुनिया के सामने यीशु है सच्चा मुक्तिदाता है काय कहे के अपन गोइट से व्यवहार से और काम से साबुत करे का है। असल में दुनिया के अनेक आदमी मन कहें कि यीशु ख्रीष्ट केर सुसमाचार केर कौन कौन विचार एखन केर युग में बिल्कुल काम नहीं करी। एखन के युग में यीशु केर कौन कौन विचार काम नहीं करी, माने आजकल यीशु के विचार में चल ले वो मन कहे कि हमार काम नहीं बनी, यीशु के विचार में चल ले हमार कामे नहीं बनी। होले हमरे ओकर चेलामन होई के दुनिया केर विचार के समर्थन करब कि यीशु के विचार के। दुनिया बटे होवा कि यीशु बटे होवा, केकर बटे होवा? नमूना लगे अपने के पूरा पूरी त्याग करेगा, रोज दिन के क्रूस उठाई के यीशु के पीछे पीछे जाएगा। चौड़ा राज रास्ता के छोड़ के एकदम सक्कुर रास्ता में चाहे सक्कुर डहर में ही ठेक। नम्रता से अपन गलती के स्वीकार करेगा, बैरी के सामने दूसरा गाल के उल्टाएगा, कट्टर से कट्टर दुश्मन के हम माफ करेगा। यीशु के अपन आयो अब्बा और परिवार से हम बगरा प्यार करेगा। भटकिया हाथ पाप के कारण बनेल भले उके काटे और फेंक देवेगा। सच्चाई लगिन सताल जाए को तैयार रहेगा, अन्याय के सामने सिर नी झुकाएगा। ये सब बात मन आधुनिक दुनिया लगिन पगला बुद्धि है के ईसन करे आधुनिक युग लगिन आधुनिक दुनिया लगिन पगला बुद्धि है के इके केहर मानिक परेल इ तो नी चाली का है दुनिया। आज के सुसमाचार संकेत देवेल की यहूदी धर्म के अगुआ और पंडित मान हो यीशु के विचार के बारे यह लेके सोचात रहा है। सेकर से योहन बपतिस्ता यीशु के सुसमाचार के नम्रता से और नीडर उठाई के रख लाए। योहन बपतिस्ता यहूदी धर्म अगुआ मन के सामने यीशु के विचार के उठाई के रख लाए और उकर लगे वो मायर मोरल भी गलाए। सेकर से योहन बपतिस्ता ये सेकर से चौथा सुसमाचार केर अनुसार चाहे आज केर सुसमाचार पाठ के अनुसार योहन बपतिस्ता कहलाए कि वो ना ख्रीस्त है काई, ना एलियस नबी, ना दूसरा कोई नबी। वो कर काम रहे अवैया मसीह राजा केर आवाज बनेगा। का हमरे मन दुनिया में ख्रीस्त केर आवाज हेकी की? अगर आवाज हेकी बोले जे कन दुनिया कहेल कि यीशु के विचार यखन के युग में काम नहीं करी, तब योहन बपतिस्ता लेके यीशु लगिन आवाज उठाए तैयार रही की, यीशु लगिन आवाज उठाए तैयार रही की? ये है के सवाल। यीशु के विचार अनुसार कुछ कुछ हमरे मान चला, यीशु के विचार में कुछ कुछ अगर चला और चाइल के दुनिया के देखाए पड़े कि उकर विचार कठिन हेके होले भी असंभव ना लगे। एक एक बेर हमरे मन करेक पारी, सब बेरा नहीं होले भी एक एक बेरा क्यों क्यों मन लगे। वो के काइल के अगर हमरे मन दिखाई देवा, इकर माने प्रभु ख्रीस्त के सुसमाचार के गुण मन के पालन करे से हमरे यीशु के ना खाली अपन दिल और घर में स्वागत करी, मगर दुनिया चाहे मानव समाज में हो उके जन्म देविल, वकर सुसमाचार के गुण मन के जन्म देविल की। अगर वो लेके नी चलिल होले नी देविल, अगर देविल होले ख्रीस्त के जन्म नया नया तरीका से होते रहे, वो आते रहें। आते रहें और आते रह भाई। जेनियर जेरूसलम से भेजाल यहूदी धर्म के पुरोहित और लेवी मान यीशु के असल पहचान के बारे में जोहन बपतिस्ता के सवाल कर रहे वह नियार आज भी दुनिया के आदमी मान विशेष करके दूसरा धर्म मनैया मान हमरे के दुई तो प्रश्न पूछे, रावरे के है कि रावरे ख्रिस्तान का लगिन ख्रिस्तान है कि रावरे के धर्म में का फर्क है। अगर हमरे दुनिया के चाल में नी चलिल और तनिक दूसरा किस्म के व्यवहार करिल होले आदमी मन हमरे के जेनियर जोहन बपतिस्ता के पूछ रहाई सेनियर पूछबे करें, हमरे के हो पूछबे करें। तो दूसरा मन से तनिक अलग ढंग के व्यवहार का लगिन करिस, तो घूस का लगिन नहीं लेगिस। आज कल शोभेमान घूस लेगेन, शोभेमान लेगेन तो का लगिन ईमानदारी से काम करिस। आज कल शोभेमान बेईमानी करें तो बैरी मन के का लगिन क्षमा देविस। उसन कर ले वो मन एक दिन तोर मोड़े चढ़वाई। गरीब मन के मदद का लगिन कराथीस, वो मन कोड़िया है काई। हमार लेखे मेहनत करवाई होले वो मन खाबाई। हे फलनी तो उतना मुरुख मतवार आदमी संगे का लगिन रहीस। आजकल मतवार मन के क्यों नहीं सहेन, छोड़ छुड़ा के भागेन, का लगिन तो उकर संगे रहा थीस। दुनिया ईसन सवाल पूछेल और अनेक संग साथी मान अपन मर्जी के पाठ पढ़ाएं। दुनिया में अनेक पंडित मन आए जे मन अपन मर्जी के उल्टा सीधा पाठ भी पढ़ाएं। का हमार जिए के ढंग गोइठ चाल चलन व्यवहार और काम हमार संग दोस्ती मन पड़ोसी मन काम जगह के साथी मन और जे मन हमार संपर्क में आवेन से मन के ये रकम के सवाल पूछे कारण बानेल की। अगर आदमी मन हमरे के ईसन पूछेन होले हमरे जरूर ख्रीस्त केर चाहे ओकर सुसमाचार केर गवाही देविल। नी पूछेन वाले शायद वो मान के हमार व्यवहार में कोनो फर्क नहीं दिसत रही और हमरे दुनिया में जैसन शोभे चले उसने चला थी होई। और एक बार कहा था अगर क्यों हमरे के ऐसा कोनो सवाल नहीं पूछेन होले हमार जीवन में वो मन कोनो विशेषता नहीं पावत रहा भाई होई। जोहन बपतिस्ता लेके हमरे मन हो यीशु के इंजोत जे मन के नी पाहाए से मन के देवेक लगिन बोलाल जाही। जब जब हमार दुनिया यीशु के सिखा विचार के बिल्कुल विरुद्ध जायल तब यीशु के विचार के उठाई के रखे के अगर हमरे कोशिश है नहीं करील होले हमार भीतरे हैं अंधार आहे। तनिक सोचा का हमरे दुनिया के सामने अपने के यानी अपन नाम के एकला प्रचार करील कि यीशु के इंजोत बटे उमन के खींच लेगी चाहे खींच लानील। अगर हमरे हैं अंधार में आही और यीशु के इंजोत में नहीं चला थी होले दूसरा मन के काले के इंजोत देखा एक परब। हमरे गीत में गावल इंजोत अलग स्वर्ग से, जन्म परब के गीत इंजोत अलग स्वर्ग से, मगर हमरे अंधार में आही होले इंजोत के कैसन देखा बार वो इंजोत के कैसन दूसरा मन के देवा। जोहन बपतिस्ता कहलाए मोई तो पानी से स्नान देवन तोहार माझे एक जना हाय जेके तोहरे नी चिन्हाल। हमार दुनिया में ढेर बेस बेस आदमी मन आहाय जे मन हमार धर्म के नहीं मानेन और प्रभु यीशु ख्रीस्त के नहीं जानेन, मगर उमन बहुत अच्छा अच्छा काम करें। जो भी ख्रीस्त उमन के माझे हाजिर आए उमन उके नी चिनेन, उमन घुसखोरी के साथ नी देवेन और ईमानदारी से यीशु के विचार के मुताबिक जीवन बिताएं। से मन में हो ख्रीस्त बेविस्तार रूप में हाजिर रहें, जो भी उमन उके नहीं जाने। हमार दुनिया में ऐसा बेस दिल के कोई कोई आदमी मन आहाय जे मन न्याय, मानवीय अधिकार, सच्चाई, धर्म धर्म के बीच में प्रेम भाव और समझौता लगिन बेस बेस काम करें। ओहो मन यीशु के नाम के गवाही देवें, जो भी वो मानो के नहीं जाए का हमरे वो मन के काम में साथ देविल। आज के सुसमाचार पाठ अनुसार जॉन बपतिस्ता कहलाए जे मोर पाछे अवैया हैं उकर जूता के फीता छोरेक हो मोय लाइक न खो, उकर जूता के फीता छोरेक हो मोय लाइक न खो। अध्याय 1 वचन संख्या 27 में लिखल है। उकर नम्रता, जोहन बपतिस्ता के नम्रता के गुण देखैया और सुनैया मन लगिन और एक तो बहुत बड़का साक्षी रहे। हमर लगिन हो ई गुण न्यूरल रूप धैर्य के गोहर घर के चरनी में जन्म लगैया यीशु के स्वागत करे लगिन अनुसरण करे लायक है के माने जोहन बपतिस्ता के नम्रता चाहे न्यूरल भाव, गोहर घर में न्यूरल भाव से जन्म लगैया यीशु के स्वागत करे लगिन एक बहुत बड़का नमूना है के ये घमंडी आदमी यीशु लगिन अपन दिल, यीशु लगिन अपन दिल के पूरा पूरी देवेक नहीं पारी। घमंडी लेके सोचे मोय सब कोनो जानो, मोर से कोनो गलती होएक नहीं पारी। वो सोचेल कि मोय सब कोनो जानो, मोर से कोनो गलती होएक नहीं पारी। वो अपन गलती के नहीं देखेल और देखाई देले हो स्वीकार नहीं करेल, दूसरा मन के तुच्छ करेल, अपन धन संपत्ति बुद्धि ज्ञान और सब शक्ति के देखावटी व्यवहार आडंबर व्यवहार करेल और अपन गलती मन लगे दूसरा मन के दोषी बनायल। अगर क्यों आदमी अपने के गोटे राजा लेके सोचा थे बोले ओकर दिल में असल मसीह राजा कैसन जग, मसीह राजा लगे जगह कहाँ हुई, तब वो कैसन कहे परी आओ यीशु जल्दी आओ। जैसन जैसन जन्म परब पासे पासे आवा थे हमार मुख्य चिंता काहे के खाली नया लुगा के जोगाड़ पत्थर करे, टोली टोली बुल बुल के भजन गीत गावे, नोबीना बिनती करे, बढ़िया चरनी बनाए, झक झकमक सिंगार पत्थर करे, नाच डेग खाए पिए कि हमरे यीशु लगे उतना बेस साक्षी नी देविल कही के माने मान दुखित होवे। यीशु के शिक्षा के उल्टा चल के चाहे खराब नमूना दे के हमार माझे और हमार समाज में उकर जन्म के छीक दिली कही के माने मान पछताए कितना उचित है के। और एक बार कहा तो यीशु के शिक्षा के उल्टा चल के चाहे खराब नमूना दे के हमार धर्म के और विश्वास के खराब नमूना खराब साक्षी दे के हमार माझे और हमार समाज में यीशु के जन्म के छीक दिली रोक दिली कही के हमरे के माने मन पछताएक एकदम दरकार है। बिनती आओ यीशु जल्दी आओ, हमार संगे रहो और हमरे के दुनिया में रौरे के सुसमाचार के गवाही देवे के लिए सवंग शक्ति देव, जकर से कि हमरे ये दुनिया में बेर बेर रौरे के जन्म देवे पारब। आमीन।